બધા એક લાઈનમાં ઉભા રહો ભાઈ, આ રીતે આમ પાછળ જતા રહો, થોડા આમ પાછળ જાઓ. બસ યજમાન છે ને એનાથી આગળ ના આવશો તમે, પેલી બાજુ દબાઈ જાઓ બધા. આ બાજુ જતા રહો બે, થોડા ખસેડો, થોડી આસી જાઓ. ભાવી બહેનો બધા લાઈનમાં ઉભા રહેજો. ઓમ ઋષિર્વાદ સકરાલયા સુરગણાની હૃદય દેવી કસમિંદુરાત્મનિ સુરારી મલે ચ દેવ્યા તામ દોષો પ્રણદિનામ રસિરોદરામ વાગ્મિત્રારજ ફુલકુડગમચારુ દેહા દેવ્યાય જાતગમિદં જગદાત્મજાગ્યા નિશેષ દેવ ગણગપિદમોહમૂર્ત્યા કામાંબિકામખિલ દેવમાર્ષિ પૂજ્યા ભક્ત્યાનદાસ્મવિદનાતુ શુભાનિશાના યસિયા પ્રભાવમતુલો ભગવાનનાદો બ્રહ્માનસનહિવતુમલામલં ચ સાદંડિકા કિલ જગદ પરિપાલનાય નાદાય ચ શુભભયસ્ય મદે કરોતુ શ્રી સ્વયં સુકૃતિનાં ભવને જ્વલક્ષ્મી પાપાત્મનાં પ્રતયયાં હૃદયેષુ બુદ્ધિરત્તાસદાંગુલજनं પ્રભવસ્ય લज्जां તાં ત્વાં નતાસ્મ પરિપાલય દેવી વિશ્વં વર્ણયામ તવ રૂપમજિંજવેદં કિં ચાતિર્જમસુરાક્ષયકારી ભૂરી ચાહવેષુ ચરિતાनि તવાદ્ભુતાनि સર્વેષુ દેવ્યસુરદેવગણાદિકેષુ સમાસ જગદાં ત્રિગુણાભિધોરેર્નગન્યાય શ્રી હરિહર દિવિરપ્યભારાશ્રયાખિલમિદં જગદં સભૂતા અવ્યાકૃતા હિ પરમા પ્રકૃતિસ્વમાદ્યા યસિયા સમાસસુરતાં સमुदेदनेन તૃપ્તિં પ્રયાન્તિ સકલેષુ મગેષુ દેવી આશિનેતિ તૃગણાશજરોગેરો તૃચ્ચાર્યસે ત્વમત એવ જનેષ્વદાચ યામુક્તિર્દુરવિદેન્દ્રવાગતાદ્વા અભિયસ્ય સેતુ નિયમેન્દ્રિયધર્મધારે મોક્ષામિર્મુનિभिरस्तसमस्तदोषे विद्याशिषा भगवती परमानि देवी सर्वदात्मिका सुविमलर्गजुषां निधान उदगीतरम्य पदपादवदासदाम्ना देवी त्रयी भगवती भवभावनाय वार्ता च सर्वजगतां परमात्म्यन्त्रे दुर्गासि दुर्ग भवसागरनौरगङ्गाधिकैक भारतैकगतादिवासा गौरी त्वमेव शशिमौलिकृता प्रतिष्ठा सत्सहासममलं परिपूर्णचन्द्रा बिम्बानुकारि गणगोतमकान्तिकान्ताम् आदिअद्भुतां प्रवृतमातरुदां ददामि वक्त्रं विलोकसहसामहिषासुरेण दशपातु देवि कुपितं त्रिपुटीकराला मुदयं च शाङ्खचक्रचलयन्नदद्या प्राणान् मुमोच महिषसददेव शीघ्रम् तैर्जीव्यते कुपितां ददददनेन देवी प्रसीद परमा भवदेव भाय सदियो विनाशयसि गो भवति कुलानि विघ्नातमेतदुनैव यदस्तमेत नीतं बलं सुविपुलं महिषासुरस्य तेषां मदादन परेषु धनानि
तेषां यशां चिनचशीरधिधर्मवर्गः धन्यासैव निवृत्तात्मजमृत्युदारा येषां सदाभ्युदयदा भवति प्रसन्ना धर्माणि देवि सकलानि सदैव कर्म नव्या तदा प्रतिदिनं सुबुद्धिं करोति स्वर्गं प्रयान्ति ततो भवति प्रसादः लोकत्रयेऽपि फलदाननुदेवितेन दुर्गे स्मृतारसिभिर्दिमसेवजान्तौ स्वस्तै स्मृतामतिमतीव शुभं ददांसि दारिद्र्यदुःखभयारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदाद्रचित्ता हे विरहकै जगदुपैति सुखं ददयेते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पाप सङ्ग्राममृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तु मतवेति नून महितान्विनिहंसि देवी दृष्टैव किं न भवति प्रकरोति भस्म सर्वासुरानदिषु यद्दृढोऽधि सतराम् लोकत्रयान्तु विपमोऽपि सहस्रभूता इत्थं मतिर्भवति ते स्वपितेति साध्वी खड्गवरभानिकरमे धुरणे तदोग्रे शूलाग्रकान्तिनिवहेन दृशोऽसुराणां यन्नागता विलयवन् सुमतिन्दुकाण्डम् युक्त्यानन्दं तव विलोकयतां तदेतात् दुर्वृत्तवृत्तसमनवटपदे विशीलं रूपं तथैतदविचिन्त्यमतुल्यमन्ये वीर्यं च हन्तर्तदेव पराक्रमाणां वैरिष्वविप्रकटिदेव दया त्वयिताम् केनोपमा भवतु देस्य पराक्रमस्य रूपं च सर्वभयकार्यते आदिपुत्रो चित्ते कृपा समर्निष्ठुरतं च दृष्ट्वा त्वय्येव देवि वरदेव वनय प्रपीता त्रैलोक्यमेतदखिलमरिपुनासनेन प्रातं त्वया समरमूर्धनि देवि हतवा नीतादिवं रिपुगणाभयमभ्यपास्ताम् मसमागमन्मदसुरारिभवं नमस्ते सुलिनवाहिनो देवी गायिकर्गिन जाम्बिके गणान्यनपाहि आपत्यानिजनैष्टान्यं रक्षन्दिज्यां ददन्दिके रक्षुदक्षिणे मननस्य शूलस्यामुत्तरस्यां तदेश्वरे शोभान्यानि रूपाणि त्रैलोक्ये विजरन्ते आर्यजनघोराणि तैरस्वमासुदाभुवं कर्मशूलागदादीनि यामिकासनं चेन्दिके करकमलवसङ्गिनि तैरन्मादक्षिणपदावाचुदे बेगुजमै नगरद्रोहि अर्चितां जगदां दारिदारुणरलेपने भक्त्यासमसुलिजदित्ते दोगैजो दोगदा प्राह प्रसादसमुखे समस्तान् मृतान् सुरान् हे विवाद प्रियतां निजा सर्वे यदस्मत्तो विवादिवं एवाउचो सर्वत्यागतां सर्वं न किञ्चिदवशिष्यते यदयम्यतं संसुरसमागं मयिषासुररिजापि वरुले यस्वास्माकं मयिषुरे संसुदादौ न हिंसेदा परमापदौ यश्च मर्दस्य वीरेऽपि संसृतमलानने तस्य विद्यादेवे धनधारादिसम्पदां वृद्धे जन्नात्तं भवेदा सर्वदाम्बिके ऋषिरुवाच प्रसादिता देवे जगतोर्जितदात्मा तदे जित्वा भद्रकाली भुवान्तर्दानि विज्ञेतत्कृतं भूप सम्भुता सायदा पुरा देवी देव सदेभ्यो जगत्रयदेशिने पुनः सगौर्या च समुद्भूतायदा भगवदयुक्तचेतान्ता संरक्षणाय च लोकानाम् कटकामले ओम नमो देव्यै मा जयन्ती मंगलाकाले भद्रकाले कृपालिनी शिवाधात्री स्वासुदा नमोस्तुते हा बोलो श्री अम्बे माता की जय सेमोज माता की जय
तारां भूयादिदमग्ने वैश्वानराय वसुविद्रादिभ्यः सदकृतवे सप्तपदयज्ञेभ्यश्च नमः वसो पवित्रमणिरदारं वरो पवित्रमणिरदारं वने वसवासहिता पुनादुपदो पवित्रेण तदारेण सुभाकामधिकमिषेदजगदात्रीं श्रीसंहारकारिणीं निद्रां भगवतीं विष्णुसुतां देशप्रभो ब्रह्मवाचतुस्वादिकालस्वादिका सुधात्मकमात्रानिकालिदार्थमात्राजितानित्यादिचरणीप्रजाविनीकमिनीपरा वैरिधारि देवी जोत्पालति देवी निजरोटो निरूपा सुपालने तथा सूरद्रूपा निजगुरुग्मे महाविद्या महामाया महामेधामूर्ति महामोहा जगोति महादे महासुरे प्रकृति गुणग्रह भावनी कालाद्रि महारात्रि मोहरात्रि सदारुणाम स्वामी जोरे जोरे चंद्र चंपु त्रिभुज लक्षणाम लज्जा बुद्धि दादु जम शांति शांति वद खड़गिनी सुरनी गोरा गनिनी जगनी जांगिनी जामिनी माणो कुसुंडी बरी गायदास स्वाहा बोलो श्री अम्बे माता की जय इदमग्ने वैश्वानराय वसुंधरादिभ्यश्च नमः બધા આરતી ઉતારજો વારા પરથી યજમાન જે જગ્યાએ ઊભા છે ત્યાં જ ઊભા રહી દરેક જણે આરતી ઉતારવાની આરતીની થાળી આગળ પાછળ ના ફેરવતા આરતી આપી દો ભાઈ યજમાનના હાથમાં ત્રાયુગન અગ્નિરીતિ ભસ્મ બસ આરતીની થાળી લઈ લો ભાઈ શંખનાદ કરી આપજો ત્યાંથી પછી બસ बोलो श्री अम्बे माता की जय जया शक्ति मैया जया शक्ति अखंड ब्रह्मांड दिखाव्यमाय अखंड ब्रह्मांड पड़े प्रगट्या जयो जयो माँ जगदम्बे आई प्रिया भे स्वरूप शिव सती जानो गणपति ब्रह्मा गणपति हर गाओ हर मांबे जयो जयो माधवे आई तृतीया स्वरूप त्रिभुवन मागे त्रिभुवन मागे दया तकी करवे दया तकी करवे करवे अम्बे जयो चतुरा महालक्ष्मी माँ दशरा दर व्याप्या मैया दशरा दर व्याप्या चार भुजा दौड़ी चार भुजा दौड़ी जने प्रगट्या दक्षिण अम्बे जयो माँ जगदम्बे आई पंचमे बांधरुणी पंचमे गुण पदमा तमे गुण पदमाने पांचदा सोहिए पांचदात बचा सोहिए बाते करो माँ जम्बे जयो जयो माँ जगदम्बे आई तमे नारायणी माई बासुर मार्यो माई सासुर मार्यो नर नारी रूपे नर नारी रूपे व्याप्या जगड़े जयो जयो माँ जगदम्बे आई सप्तमे सप्तपदाल संध्या सावित्री मैया संध्या सावित्री गौ गंगा गायत्री गौ गंगा गायत्री गौरी गीता अम्बे जयो जयो माँ जगदम्बे आई अष्टमी अष्टभुजा आव्यानंद मुनिवर जनम्या मुनिवर मुनिवर जनमारी वदयो अम्बे जयो जयो माँ जगदम्बे नवमी नव गुणनाग देवो नव दुर्गा मया देवो नव दुर्गा नवरात्रि ना पूजन शिवरात्रि नायरन तीरा अम्बे जयो जयो माँ जगदम्बे मया दशमी दश अवतार जय विजया दशमी
जगदयते एकादशी अखिलारस कात्यायनिका माया कात्यायनिका काम दुर्गा कालिका काम दुर्गा कालिका मैयावाणी रामाते जयो जयो मा जगदयते मैया भारत बाला रूप बहुचरी अम्बा मैया बहुचरी अम्बा माने बटुक भैरव तुहिए काल भैरव तुहिए काते तुझ माते जयो जयो मा जगदयते तीरथ जुड़ रूप तमे तरुणी माता मैया तमे तरुणी माता ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव गुण सारा गाताय जयो जयो मा जगदयते मैया चौदश चौदारूप चंडी चामुंडमा मैया चांडी चामुंडमा भक्ति कन्या चतुराई कन्या भक्ति हवाई माता जयो जयो मा जगदयते पूनम कुंभ भर्यो सांभळजो करुणा मैया सांभळजो करुणा शीत देवी वखाण्या मारकट मुनिये वखाण्या गाये शुभ कविता जयो जयो मा जगदयते संवत षोडश सावन षोडश बावीस मैया षोडश बावीस सबंध जोडे प्रगटम सबंध जोडे प्रगटम देवाने धीरे मारे गंगाने धीरे अबे जयो जयो मा जगदयते मैया ब्रह्मावती नगरी रूपावती नगरी मैया मंसावती नगरी सोलह सजा सोई क्षमा करो गौरी मारी दया करो गौरी जयो जयो मा जगदम्बे शिव शक्ति ने आरती जे कोई गावे भावे भावे गावे बड़े शिवानंद स्वामी बड़े गुणानंद स्वामी सुख दंपति दासे हर कैलासे दासे मणि अम्बा दुखार से हरि दौदर सुख भर से अम्बे जयो जयो मा जगदयते भावन जानो भक्ति न जानो नव जानो सेवा नव जानो सेवा वल्लभ भटने आपी देवी रमणे आपन चरणों की सेवा अम्बे जयो जयो मा जगदयते मानो मंडप लाल गुलाल शोभा बहुसारी मारी शोभाय निसारी आंगण ठोकड़ नाचे आंगण ठोकड़ बोले जय बहुचर बाड़ी अम्बे जयो जयो मा जगदयते बोल मारी अम्बे जय जय अम्बे भगवती अम्बे जय जय अम्बे बोल मारी अम्बे जय जय अम्बे एक दो तीन चार अम्बे मानो जय जयकार एक जन आठ बार अम्बे मानो जय जयकार बोल मारी अम्बे भगवती अम्बे भगवती अम्बे जय जय अम्बे बोध दोरा करुणावतार संसार सार बुरे निहार सदा वसंता हृदय रविते भवं भवानी चैतम नमामि मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरुदेव मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय नमोरि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे बोलो श्री अम्बे माता की जय खोड़ियार मात की जय शैमुज मात की जय उमिया मात की जय चामुंडा मात की जय बहुचर मात की जय द्वारिकाधीश की जय काशी विश्वनाथ महादेव की जय गोगा महाराज की जय सदगुरुदेव की जय वीणानाथ की जय प्रेम से बोले नमः पार्वती
પતય હર હર મહાદેવ હર. આરતી આપી દેવાની ભગવાનને, ત્યાર પછી બે હાથથી આરતી લેવાની.